ज्वजलपा। छिपिन्सं न्यनाच्वनादीगु दु रेडियो उपत्यका। न्यनाच्वनादिसँ नि। सुभाय्। ग्रान्डी अन्तर्राष्ट्रिय अस्पतालं थःगु हे अत्याधुनिक PCR ल्याबय् कोरोनाया नमुना परीक्षण याना वयाच्वंगु दु। आः वयाः बिरामीया सुविधाया निंतिं छेँय् छेँय् वनाः स्वाब संकलन सेवा नं सुरु याःगु जानकारी बियाच्वना। थप जानकारीया निंतिं मोबाइल नम्बर 9801202535य् स्वापू तयादिसँ। Grande City Hospital, providing best of care with compassion. जहाँ जहाँ गए पनि बाटो जस्तो भए नि छोड्दिन साथ तपाईँको। जस्तै बाधा आए पनि, किनकि म हिरो एक्सपल्स हुँ। तपाईँको जोस हुँ, तपाईँको हर इच्छाको म बलियो साथ हुँ, सधैँ तपाईँको, किनकि म हिरो एक्सपल्स हुँ। अफ-रोड एडभेन्चरमा रमाउनेको पहिलो रोजाइको बाइक, जसमा छ 18.4 HP engine, dual purpose tyre र रियर मोनोसक प्रविधि। हिरो एक्सपल्स 200, हामीमा छ हिरो। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। BMI, body mass index, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टेरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. Newah समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर नाप। ज्याझ्वः उदाय् सः, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् जक। भाषा, कला, संस्कृति दक्वं कःघाना। शहरनिसें गांगाया सः थ्वय्क वइगु। नुगःया खँ दक्व नेपाः, नेपाःमिया झीगु थ्व रेडियो उपत्यका खः। नेपाल देय्‌या उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, भाषा, साहित्य, कला, संस्कृति च्वन्ह्याःपिं, उदाय् झीपिं, तुलाधर, कंसाकार, स्थापित व शिलालिपि, ताम्राकार, शिखराकार व सिन्दुराकार, बनिया व शिलाकार, गुफो स्वां स्वापी। बणिज्य हनेक छेँ जक मखु, दय्‌कःमि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजनय् समाज गुंगू स्वांया माथें। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। समुदाय निंतिं सञ्चार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज न्यनाच्वनादीपिं सकलें सकलें न्यनामि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। थुगु ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय् जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सः धाःसा नं उदाय् समाजया म्हसीका, उदाय् समाजं यानाच्वंगु विभिन्न ज्याझ्वःया जानकारी, उदाय्‌तय्गु गतिविधि, उदाय् समाजं यानाच्वंगु ज्याझ्वःया जानकारी, उदाय् समाज नाप आबद्ध दुगु गुंगू धर्तीया खलः पुचलं न्ह्याकाच्वंगु विभिन्न ज्याझ्वःया जानकारी बीगु आजु कयाः झीसं थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। थुगु ज्याझ्वः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग, रेडियो उपत्यका.com.np यानाः हलिंन्यंक रेडियो उपत्यकाया विविध सामाजिक सञ्जाल फेसबुक पाखें प्रत्यक्ष रूपय् जितः थुगु इलय् थुगु ज्याझ्वः न्यनाच्वनादीगु ज्याझ्वः खः, ज्याझ्वः उदाय् सः। अवश्य नं थ्व उदाय् सः ज्याझ्वःया झीसं 224 गू ज्याझ्वः ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने वयाच्वनागु जुल। थ्व ईया खँ ल्हायेमाःसा झी थौं तक नं निषेधाज्ञा लकडाउनय् झी च्वनाच्वनेमाःगु अवस्था दु। तर स्वनिगलय् अथवा देय्‌न्यंकया खँ ल्हायेमाःसा कोभिड संक्रमण छुं भतिचा म्हो जूगु अवस्था नं झीगु न्ह्यःने दु। अय्‌सां नं झीसं थौंकन्हय् मास्क, सेनिटाइजर तयाः न्ह्यःने वनेमाःगु आवश्यकता ला ब्वलंगु जुल। म्हिगःनिसें सरकारं 60 वर्षं च्वय्‌पिन्त कोरोनापाखें बचय् जुइगु निंतिं खोपया व्यवस्था यानाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं छिकपिन्सं थःगु पाइक परे जूगु थासय् वनाः वडाय् वनाः चाहिँ खोप कयादीत जिं सकलें 60 दँ पुले धुंकूपिं मां बाःपिन्त जिं इनाप यानाच्वना। कोरोनापाखें बचय् जुइत छगू मजि मगाःगु खँ धइगु खोपय् कायेगु खः। अय्‌जूगुलिं खोप कयादीत हिचकिचय् मजुसे खोप कयादीत इनाप यासें ज्याझ्वः शुभारम्भ यायेपाखे वने। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु लोकंह्वाःगु कोरोनाया म्येपाखें ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु लोकंह्वाःगु म्ये धुंकाः हानं छकः लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सः थौं झीसं 224 गू ज्याझ्वः ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने वयाच्वनागु जुल। उदाय् सः ज्याझ्वःया निकःगु ब्वकथं झीसं उदाय् गतिविधि, उदाय् विधिव्यवहारया खँ, उदाय् मचा दबू नाप सम्बन्धित जुयाः मस्तय्गु खँ छिकपिनि न्ह्यःने तयाच्वनागु जुल। थ्व हे झ्वलय् थौं नं झीसं छगू उदाय् विधिव्यवहार न्ह्यब्वयाच्वनागु जुल। उदाय्‌तय्‌सं यानाच्वंगु विभिन्न विधिव्यवहार उदाय् समाजया कथं क्वपालेमाः धकाः उदाय् समाजं विधिव्यवहार सफू पिकाःगु दु। विधिव्यवहारयात कम यानाः झीसं समाजय् बांलाःगु सन्देश बीमाः धइगु आजु ज्वनाः उदाय् समाज न्ह्याः वनाच्वंगु थुगु इलय् उदाय् सःपाखें नं उदाय् समाजं यानाच्वंगु उदाय्‌तय्‌गु विधिव्यवहारया खँ झीसं छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु जुल। थ्व हे खँयात निरन्तरता बिसें थौं नं उदाय् सः ज्याझ्वलय् उदाय् विधिव्यवहार सहकर्मी पासा प्रेमहिरा तुलाधरं ब्वनादीगु दु। धाःसा न्यनेपाखे वने थौंया उदाय् विधिव्यवहारया खँ ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। सकसितं ज्वजलपा। थौं उदाय् विधि व्यवहार अन्तर्गत सुं सिनाः निदँ दय्‌के याइगु निदँया तिथि व प्वाँख ब्वनेगु बारे छुं खँ न्ह्यथने त्यना। सुं सिनाः निदँ क्यनीबलय् यायेमाःगु क्रिया निदँया तिथि खः। थुगु निदँया तिथि याये खुन्हु सुथ न्हापां छेँ सुचुकुचु यानाः म्ह लुयाः लुसि ध्यनाः नीसी याइ। थुकुन्हु विधिपूर्वक गुरुजुं कलशाचरण, मामकी पुजा, लय्‌सिबा ज्वलं पुज्याये धुंकाः लत्या, खुला, दकलय्‌बलय् थें लोकोत्तर पिण्ड जाप्यं थइ। जाप्यं थये सिधल कि लोकेश्वर चैत्य दुथाय् पिण्ड चुइकाः लिहां वयाः पुजाय् च्वनेमाःपिं सकसितं निसलाः क्यपु बी। अनं काय् म्ह्याय्‌पिसं गुरुजुयात निसलाः बी धुंकाः सकस्यां सिन्हःति सकस्यांसिनं तिसिधल कि कुश पुजा बाःन्यागः स्वनाः पुजा यायेगु इच्छा दुपिनि पुजाय् च्वनेमाःपिं सकलें च्वनाः पुजा हीकी। पुजा हीके सिधल कि कुला ब्व न्ह्यच्याकाः सकस्यां समय् नइ। बहनी फुकीत म्ह्याय्‌मचा भिनामचा सकसितं भ्वय् नकी। थुगु निदँया तिथि खुन्हु बहनी जाभ्वय् नयाः कलः वाये म्वाः। अथे लत्या खुला दकिलाबलय् थें म्ह्याय्‌मचा भिनामचा सम्धि खलःपिसं सुथय् पुजाभः तयाः पिने छाय्‌के हये म्वाः। सुथय् पिण्ड थायेत आगं ब्वज्वरय् याइबलय् ज्वगि ब्व नं तयाः सुं मवंनिथाय् उगु ब्व बातां तपुयाः छुं भचा ई तक तयाः लिपा पिखा लखुइ वाये यंकी। न्हापासा थुगु ब्व त्वाजं नं काः वइ। निदँया तिथि याये धुंकाः दँय् छकः जा प्यं थयाः तिथि धकाः म्ह्याय्‌मचा भिनामचा फुकित सःताः भ्वय् नकेगु याइ। थ्व सकस्यां यायेमाः धइगु अनिवार्य मरु, गुलिस्यां याइ, गुलिस्यां याइ मखु। थौंकन्हय् गुलिस्यां सीगु तिथि खुन्हु भन्ते गुरुमांपिन्त भोजन याकाः थःथितिपिं सःतीपिं नं दु। थथे सुं सिनाः लत्या खुला दकिलाया दुने पाहां ब्वनाः भ्वय् न्यायेकेमाः। थबलय् सीबलय् ब्याहा छ्वया हःपिं थःथिति, जःलाखःला, पासाभाइ, गुथ्यारपिं नापं सीबलय् ग्वाहालि याःपिं सकसितं सःताः भ्वय् नकेमाः। थबलय् भ्वय् नके क्वचाय्‌काः सकसितं पाहां ब्वनाः मरि छता छता थय्‌का छ्वयेमाः। थ्व हे झ्वलय् सुं सिनाः निदँया तिथि यायेबलय् व पाहां ब्वनाः भ्वय् यायेबलय् छु गुकथं विधि व्यवहार यायेमाः धइगु बारे विक्रम सम्वत 1995 सालय् प्रधानमन्त्री श्री 3 महाराजा जुद्ध शमशेर जंगबहादुर राणाया पालं पिदंगु उदास जातको व्यवहारको किताब धइगु सफूचाय् सीम्हय्‌सिया नामं भ्वय् सःतेबलय् वा पाहां ब्वनेबलय् दुमाःबलय् बिचाः वःपिं सत्तीपिं थःथिति, गुरु, पुरोहित, दाजुकिजा फुकित व गुथियारत नापं सीबलय् ग्वाहालि याःपिन्त जक भ्वय् सःतेमाः। मेपिं इष्टमित्र व तापाःपिं थःथितिपिन्त भ्वय् सःते म्वाः धकाः च्वयातःगु दु। अथे नेपाल संवत् 1119 सालय् उदाय् समाजपाखें पिथंगु उदाय् समाजया सामाजिक विधि व्यवहारया नियम धइगु सफूचाय् सुं सिनाः निदँया तिथि व पाहां ब्वनेगु बारे छुं धयातःगु मदु। अथे नेपाल संवत् 1131 चौलागा दशमी शनिबार खुन्हु पिथंगु उदाय् जातिया मृत्यु संस्कार सिसांनिसें दच्छि तक विधि व्यवहार ज्याझ्वः सफूचाय् निदँया तिथि व पाहां ब्वनेगु बारे थुकथं च्वयातःगु दु। निदँया तिथि। सिनाः निदँ दत कि निदँया तिथि याइ। विधि सकतां लत्या खुला दकिलाबलय् थुं यायेगु खः। तर थुकी कलः वाये म्वाः। थःथितिपिनिगु प्यन्हय् छाय्‌केगु काये म्वाः। अथे पाहां ब्वनेगु बारे दच्छिया दुने वा निदँया दुने न्यायेकेगु भ्वय् धकाः च्वयातःगु दु। उदाय् समाजं याःगु निर्णय थुकथं दु। लत्या खुन्हु हे बर्खि फुके यायेगु, चिकं फुके यायेगु आदि सकतां ज्या सिधय्‌केगु जूगुलिं लत्यां हे पाहां ब्वनेगु ज्या क्वचाय्‌केगु, म्ह्याय्‌मचा भिनामचा सम्धिपिं, ब्याहा हःपिं, गुथियारपिं, ग्वाहालिमिपिं जक सःताः पाहां ब्वने ज्या यायेगु। पाहां ब्वनेगुयात मेगु नामं मेगु कथं भ्वय् मयायेगु। पाहां भ्वय् मरि जक तयेगु, मेगु छुं मतयेगु। थुकथं निदँया तिथि पाहां ब्वनाया भ्वय् न्यायेकेबलय् उदाय् समाजं प्यदँ ब्यूगु विधि व्यवहारया सफुतिइ च्वयातःकथं जक यायेत झी सकसितं उदाय् समाजं इनाप याःगु। जि यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्‌कलं उदाय् विधि व्यवहार गुकथं न्ह्याकेमाः, झीगु विधि व्यवहार छु छु यायेमाः धइगु झीसं नं विधि व्यवहार छ्यलेगुलिं थःपिन्सं फक्व समाज ल्वय् कथं विधि व्यवहार यायेत इनाप यासें, लिसें कोरोनापाखें सुरक्षित जुइगु निंतिं म्हिगःनिसें सरकारं गु भ्याक्सिनया व्यवस्था याःगु दु, उगु भ्याक्सिन 60 दँ पुले धुंकूपिं ज्यादाज्यातिपिन्सं कयादीत इनाप यासें बचाहाकःगु जि दिपापाखे वने। दिपा धुंकाः थुगु वाःया उदाय् गतिविधि ज्वना वयेगु जि बुखँया रूपय् ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। ग्रान्डी अन्तर्राष्ट्रिय अस्पतालले आफ्नै अत्याधुनिक पिसिआर ल्याबमा नमुना परीक्षण गरिरहेको र हालै बिरामीको सुविधाको लागि घर घरमा पुगेर स्वाब कलेक्सन सेवा सुरु गरेको जानकारी गराउँदछौँ। थप जानकारीको लागि मोबाइल 9801202535 मा सम्पर्क गर्नुहोस्। Grande City Hospital, providing best of care with compassion. मेरो हिरो, हिरो स्प्लेन्डर। मेरो सुपर कति प्यारो, अरू पनि होला राम्रो, तर पनि मेरै सुपर प्यारो। पहाड हेर, ओहो, तराई कति सुन्दर हाम्रो। बाधा भने कति हो, कति हो, त्यसैले सुपर स्प्लेन्डर प्यारो। घाम लागे हुन्छ धुलो, पानी परे हिलो मैलो, त्यसैले त सुपर स्प्लेन्डर नै प्यारो। सबैलाई सुहाउँदो हिरो स्प्लेन्डर नै प्यारो। हामीमा छ हिरो, हामीमा छ हिरो। Admission open for playgroup at Modern Newa English School, Darbar Marg, Kathmandu. Phone number 4249350, 4249350. मांभाय्‌या संरक्षण, शिक्षा स्तरीयता, थ्व हे खः जिमिगु स्कुलया विशेषता। Modern Newa English School, Darbar Marg, Kathmandu. Phone number 4249350. A multilingual school dedicated to quality education through mother tongue. Join us. Radio उपत्यका। निकः खुसि भचा हाकः दिपा धुंकाः हानं छकः लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सः थौं झीसं 224गू ज्याझ्वः ज्वना वयाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः धाःसा त उदाय् समाजया गतिविधि, विभिन्न उदाय्‌तय्‌गु गतिविधि, उदाय् समाजं यानाच्वंगु, उदाय् व्यक्तित्वपिन्सं यानाच्वंगु, उदाय् समाजया खलः पुचलं न्ह्याकाच्वंगु ज्याझ्वःया जानकारी बीगु आजु कयाः झीसं थुगु ज्याझ्वः मदिक्क छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु जुल। थ्व हे झ्वलय् आः धाःसा झी थौंया उदाय् सः ज्याझ्वःया उदाय् बुखँ न्यनेपाखे ई वःगु जुल। उदाय् बुखँ धाःसा त उदाय्‌तय्‌गु गतिविधि बुखँया रूपय् झीसं न्ह्यब्वयाच्वनागु जुल। बुखँया बारे खँ ल्हायेमाःसा थौंकन्हय् यक्व उदाय्‌तय्‌सं थ्व कोभिड यानाः देह त्याग याये धुंकूगु अवस्था दु। अय्‌जूगुलिं वय्‌कःपिन्त छकः श्रद्धा सुमनया स्वाना देछानाच्वना। लिसें छिकपिन्त छु इनाप यानाच्वना धाःसा म्वाःमकं छेँय् पिहां मझाःनि इनाप यानाच्वना। साथै दँ पुले धुंकूपिन्त खोपया व्यवस्था सरकारं याःगु दु। खोप कयादीत नं जिं इनाप यासें छेँय् थःत म्हाला छेँय् च्वनादीत इनाप यासें आः धाःसा जि थुगु वाःया उदाय् बुखँ न्ह्यब्वयेपाखे वने सहकर्मी प्रेमहिरा तुलाधरपाखें उदाय् सः ज्याझ्वःया निकःगु ब्व ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। लुमंके माःम्ह व्यक्तित्व कवि केशरी चित्तधर हृदय। नेपाल भाषा साहित्ययात तन मन धनं सेवा याना थकूम्ह महाकवि चित्तधर हृदयया बुदिं बछलागा एकादशीया न्हि खुन्हु दँय्‌दसं हनीगु ज्या न्ह्याका वइच्वंगु दु। थुगु दँय् कोरोना महामारीया हुनिं यानाः वय्‌कःया बुदिं भौतिक उपस्थिति जुयाः हनीगु ज्या सुथां मलात। वंगु जेठ 23 गते आइतबारया न्हि वय्‌कः कवि केशरी चित्तधर हृदयया बुदिं खःसा थीथी व्यक्तित्वपिसं वय्‌कःया योगदानयात कयाः चर्चां जाःगु रचनात सञ्चार माध्यमय् धाःसा पिथनेगु याःगु दु। वय्‌कः कवि हृदयया जन्म नेपाल सम्बत 1026 बछलागा 11 खुन्हु येँ न्यत तुंछेया तुलाधर परिवारय् जूगु खः। वय्‌कलं जिवं काःछि जक मखु, मदये धुंकाः तकं नेपाल भाषाया हे सेवा याना झाःगु दु। म्वात्तले कविता, म्ये, खण्डकाव्य, महाकाव्य, बाखं, छधाः प्याखं, प्याखं, निबन्ध, व्याकरण, अनुवाद लिसें समालोचनाय् नं च्वसा न्ह्याकादीम्ह चित्तधरं थः मदये धुंकाः थःगु छेँ नं नेपाल भाषा परिषद्‌यात त्वःता थकादीगु दु। राणाकालय् जेलय् लाःबलय् च्वयादीगु सुगत सौरभयात वय्‌कलं थः काय् भाःपियादीगु दुसा मीम्ह पौयात थः म्ह्याय् भाःपियादीगु दु। थःम्हं साहित्य रचना यानाः मेपिन्त नं च्वयेगु प्रेरणा बियाः थःम्हं हे सफू पत्रिका पिथनाः थःम्हं हे इनेगु तकं यानादीम्ह चित्तधर हृदयजुं नेपाल सम्बत 1071या दँय् नेपाल भाषा परिषद नीस्वनादीगु खः। दँय्‌दसं चित्तधर हृदयया बुदिंया झ्वलय् नेपाल भाषा परिषद्‌या ग्वसालय् सुथय् येँ कालमाटीया दुवातय् च्वंगु चित्तधर हृदयया च्वाताय् स्वांमाः देछायेगु ज्याझ्वः जुया वइच्वंगु खः। तर थुगु दँय् कोभिडया हुनिं जुइ मफुत। वरिष्ठ पत्रकार सुशील वीरसिंह कंसाकार मन्त। नेपाल भाषाया तसकं लोकंह्वाःगु पत्रिका विश्वभूमि न्हिपौया संस्थापक प्रकाशक लिसें सम्पादक सुशील वीरसिंह कंसाकार वंगु जेठ 18 गते मंगलबार या न्हिनय् मदुगु दु। पञ्चायती व्यवस्थाया अन्तिम अवस्थाय् नेपाल विरुद्ध भारतीय नाकाबन्दी लिसें संयुक्त जनआन्दोलनया इलय् वय्कलं चर्चित पत्रकार मदुम्ह अशोक श्रेष्ठ लिसें जानाः विश्वभूमि न्हिपौ पिथनादीगु खः। नेवाः समाजं नेपाल भाषाया न्हिपौ आवश्यक ताय्काच्वंगु इलय् पत्रिका पिथनादीगु खः। वय्कलं नेपाल भाषाया पत्रिकां नेवाःतय्गु मांभाय्या संरक्षण याये माः धइगु भावना कःघानाः नेवाःतय्गु सवालयात ल्ह्वनाः न्ह्यचिलादीम्ह व्यक्तित्व नं खः। नेपाल भाषा पत्रकारिताया छगः थां जुयादीम्ह मदुम्ह भाजु कंसाकारं थीथी सफू नं सम्पादन यानादीगु दु। वरिष्ठ पप गायक भीम तुलाधरया दोष सार्वजनिक। नेपाली पप संगीत ख्यःया वरिष्ठ म्ये हालामि भीम तुलाधरया म्ये दोषया म्युजिक भिडियो गायक तुलाधरया हे युट्युब च्यानलपाखें सार्वजनिक जूगु दु। जेठ 18 गते सार्वजनिक जूगु दोषया म्युजिक भिडियोयात जुमपाखें भर्चुअल ज्याझ्वलय् नेपाःया पप सम्राट कथं कयातःम्ह वरिष्ठ म्ये हालामि ओम विक्रम बिष्टं उलेज्या यानादीगु खः। नेपालय् हे न्हापांगुखुसी जुमपाखें भर्चुअल ज्याझ्वःपाखें सार्वजनिक जूगु दोष म्युजिक भिडियोलय् मोडल निरोज शाक्य व आराध्य लक्ष्मी खड्गीं अभिनय याःगु दु। उगु ज्याझ्वलय् पप सम्राट बिष्टं नेपाली पप संगीत ख्यलय् तुलाधरया तःधंगु योगदान दुगु खँ कनादीगु दु। नापं वय्कलं गायक तुलाधरं थःम्हं हे तसकं मेहनत यानाः म्ये दय्कूगु खँया जानकारी बियादीगु दु। म्ये हालामि भीम तुलाधरं झीसं नेपाःया प्रकृतियात म्हसीके माःगु खँय् बः बियादीगु दु। थुगु म्युजिक भिडियोया छायांकन भवानी शिलाकारं यानादीगु खः। कोभिडया न्हापांगु डोज काः झायेत इनाप। कोभिड विरुद्धया खोप चाइनिज भेरोसिल न्हापांगु मात्रा 60 दँनिसें 64 दँया उमेर समूहयापिन्त जेठ 25 गतेनिसें 29 गते तक बीगु जूगु दु। थुगु न्हापांगु मात्राया खोप कायेत थः बसोबास यानाच्वनागु वडाया लिक्कसंया खोप केन्द्रय् वनाः स्वास्थ्य मापदण्ड पालन यानाः सकल उदाय्‌तय्‌सं खोप कयादीत उदाय् समाजया उदाय् सः व्यवस्थापन समितिं इनाप याःगु दु। सुथसिया 10 ताः इलंनिसें न्हिनसिया 4 ताःया दुने थःगु उमेर ख्वलय् जूगु फोटो सहितया सरकारी भ्वं ज्वनाः झायादीत नं सकसितं समाजं इनाप याःगु दु। सरकारी भ्वं मदुपिन्सं उमेर ख्वलय् जूगु वडाया सिफारिस भ्वं ज्वनाः झायादीत नं इनाप याःगु दु। थुगु खोप 25 गते 64 दँ, 26 गते 63 दँयापिन्त, 27 गते 62 दँयापिन्त, 28 गते 61 दँयापिन्त व 29 गते 60 दँयापिन्त बीगु तालिका दय्कातःगु दु। तिथिया दिनय् भर्चुअलपाखें मदुम्हयात श्रद्धा प्वंकल। देशय् कोभिड महामारीया हुनिं मदुपिनिगु तिथिया दिं खुन्हु भौतिक उपस्थिति जुयाः न्यायेके मज्याच्वंगु थौंया इलय् जुम मार्फत भर्चुअलपाखें मदुम्हय्सित श्रद्धा तयाः लुमंकेगु ज्या न्ह्याकाहःगु दु। थनया यर्खाबाहाः निवासी कर्णदीप जीर्णोद्धारया न्ह्यलुवा जोगरत्न सिन्दुराकार मदु 31 क्वःगु पुण्यतिथिया दिनय् मदुम्हसिया सकल जःपिं मुनाः भर्चुअलपाखें लुमंकाः श्रद्धा प्वंकेगु ज्या बछलागाः एकादशी जेठ 23 गते आइतबारया न्हि याःगु दु। देशय् कोभिडया हुनिं विषम परिस्थिति ब्वलना वइच्वंगु थौंया अवस्थाय् प्रविधिया साथ कयाः जूसां थः पूर्वजपिनिगु योगदानयात लुमंका वनेमाःगु खनेदयाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् मदुम्ह जोगरत्न सिन्दुराकारया तिथि खुन्हु भर्चुअलपाखें हे जःपिसं पञ्चशील पाठ, त्रिरत्न वन्दना यायेगु ज्या याःगु खः। मदुम्हसित श्रद्धा तयाः लुमंकेगु झ्वलय् मदुम्ह जोगरत्न सिन्दुराकार नाप थःपिसं हनागु जीवनया क्षणयात कःघानाः थःथःगु अनुभवया खँत नं जःपिसं कनेगु याःगु खः। थुगु ज्याझ्वलय् मदुम्हसिया म्ह्याय्पिं 100 व 60पिनिगु तकं ब्वति दुगु खः। थुगु ज्याझ्वलय् मदुम्हया किपा ब्वयाः देवा च्याकाः सुखावती भुवनय् बास लायेमा धयागु कामना यायेगु ज्या नं याःगु खः। लुमंके बहःजू मदुम्ह जोगरत्न सिन्दुराकार उदाय् समाजया निवर्तमान प्रचार छ्याञ्जे भाजु सुगत रत्न सिन्दुराकारया बाज्या खः। नेपालय् प्रख्यातपिं प्यम्ह जोगिनीपिनिगु स्थापना। बौद्ध तन्त्रय् वज्रयोगिनीया आपालं महत्व दयाच्वंगु दु। योगिनीपिनिगु खँया झ्वलय् बौद्ध तन्त्र साहित्यय् खड्गयोगिनी, अष्टयोगिनी, चतुष्षष्ठि योगिनी आदि न्ह्यथनेगु ज्या जुयाच्वंगु दु। नेपालय् प्यंगू दिशाय् प्रसिद्धपिं प्यम्ह योगिनीपिं नीस्वनातःगु दु। थुपिं प्यम्ह योगिनीपिं गुह्येश्वरीया नैरात्मा योगिनी, फम्पिया वज्र योगिनी, विजेश्वरीया आकाश योगिनी, सक्वया खड्ग योगिनीपिं खः। थुपिं प्यम्ह योगिनीपिं थीथी इलय् थीथी आचार्य योगीपिन्सं थःपिनिगु तन्त्र साधनाय् सिद्धि लाभ याना वनेगु झ्वलय् दर्शन प्राप्त जूपिं देवीपिं धइगु जनधारणा दइच्वंगु दु। श्री मञ्जुश्री बोधिसत्वयात गुह्येश्वरी स्थानय् श्री नैरात्मा योगिनीया शान्त व क्रोध निगुलिं रूप दर्शन प्राप्त जूगु कथं कयातःगु दु। वसपोल गुह्येश्वरी देवीया प्रतीक स्वरूप कलशयात मानय् यानाः स्थापना याना वइच्वंगु दु। थुकथं हे वज्रपाद वज्राचार्यजुं भद्रमतिस योग ज्वना बिज्यानाः आकाश योगिनीया दर्शन प्राप्त याना बिज्याःगु खः। दर्शन प्राप्त जुइ धुंकाः वसपोलं विजेश्वरी स्थानय् आकाश योगिनी विद्याधरी देवीया मूर्ति स्थापना याना बिज्याःगु खः। थुकथं हे हानं ओडियानाचार्यजुं गुह्येश्वरी नैरात्मा देवीया पुजा आराधना यानाः वसपोलया दर्शन प्राप्त याना बिज्याःगु खः। श्री वज्रयोगिनी देवीया दर्शन प्राप्त यानालि फम्पी वसपोलया मूर्ति स्थापना याना वंगु दु। थुकथं हे सक्वया मणिशैल पर्वतया मणिलिंग नांया स्थानय् योगाभ्यास यानाः सक्वया वाचा सिद्धि वज्राचार्यजुं श्री वज्रयोगिनी उग्रतारा देवीयागु दर्शन प्राप्त याना बिज्याःगु जुल। लिपा वसपोलया हे लुमन्ति वाचा सिद्धिजुं सक्व देशय् खड्ग योगिनीया मूर्ति स्थापना याना वंगु दु। थुकथं थीथी इलय् थीथी सिद्धि योगीपिन्सं थःगु सिद्धि बलं दर्शन प्राप्त जूपिं प्यम्ह योगिनीपिं प्रसिद्ध जूगु खः। शून्यताया प्रतीक कथंया वसपोलपिं देवीपिन्त लुमंकाः शून्यता ज्ञान आर्जनया लागि आह्वान, ध्यान, स्तोत्र सहित पुजाआजा याना वइच्वंगु दु। वज्रयानी परम्परा कथं थीथी योगिनीपिं आह्वान यानाः मण्डलया दथुइ बिज्याकाः ध्यान साधना यानाः पुजा याना वनेगु परम्परा थन महायान वज्रयान बौद्ध ख्यलय् दइ वइच्वंगु दु। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी प्रेमहिरा तुलाधरजुयात। वय्कलं बुखँ ब्वनाः झीत ग्वाहालि यानादिल। वय्कःयात यक्व यक्व सुभाय्। लिसें बुखँ संकलन यानादीम्ह उदाय् समाजया प्रचार प्रसार छ्याञ्जे भवानी तुलाधर, लिसें बुखँ च्वयादीम्ह सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछासें जि आः धाःसा हानं छकः बचाःगु धिबापाखे वने। धिबा धुंकाः थुगु वाःया विशेष व्यक्तित्व ज्वना वयेगु जुइ। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. Radio उपत्यका। निकः खुसि बचाहाकःगु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिन्थाय् न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सः धाःसा त उदाय् समाजं न्ह्याकाच्वंगु विभिन्न ज्याझ्वःया जानकारी बियाच्वनागु दु। ज्याझ्वः उदाय् सः धाःसा त उदाय्‌तय्‌गु बुखँ तया वयाच्वनागु दु। ज्याझ्वः उदाय् सः धाःसा त उदाय् व्यक्तित्व न्ह्यब्वया वयाच्वनागु थुगु ज्याझ्वः थौं झीसं 224 गु ज्याझ्वः थ्यनेधुंकूगु दु। थ्व हे झ्वलय् थौं छगू विशेष व्यक्तित्व थुगु ज्याझ्वःसं ब्वनेगु कुतः यानाच्वनागु दु। थौं झीसं टाइनिसें पोर्चुगलय् च्वनाच्वनादीम्ह तसकं हे अन्तर्राष्ट्रिय ख्यलय् प्रख्यात जुयादीम्ह मय्‌जु डाक्टर ज्योति तुलाधर नाप झीसं खँल्हाबल्हा पियाच्वनागु जुल। वय्‌कःया बारे खँ ल्हायेमाःसा वय्‌कः अंग्रेजी भाषाय् दखल दुम्ह लिसें अंग्रेजी साहित्य ख्यलय् गोल्ड मेडलिस्ट जुयादीम्ह, त्रिभुवन विश्वविद्यालयय् लेक्चरर तक जुयादीम्ह व्यक्तित्व खः। लिसें वय्‌कलं अमेरिकाय् जर्ज टाउन विश्वविद्यालयपाखें भाषाशास्त्रय् पीएचडी नं यानादीगु खः। वय्‌कलं ओकल्यान्ड विश्वविद्यालय मिचिगन अमेरिकाय् असिस्टेन्ट प्रोफेसर तक जुयाः नं ज्या याये धुंकूम्ह व्यक्तित्व खः। वय्‌कः यक्व हे अन्तर्राष्ट्रिय ख्यलय् थःत पाना वयाच्वनादीम्ह व्यक्तित्व नाप थौं झीसं मिसा अधिकारया सः, मिसा अधिकारया खँ नाप सम्बन्धित जुयाः खँल्हाबल्हा पियाकाच्वनागु जुल। लिसें वय्‌कः नाप झीसं भाषिक अधिकारया खँ, कोभिडया थौंया अवस्था अले खँल्हाबल्हा ब्याकुसे वय्कःया नुगः खँ थौं ज्याझ्वः उदाय् सःया 224गु ज्याझ्वःया लिपांगु ब्वकथं वय्कःयात न्ह्यब्वये धुनागु जुल। वय्कः मय्जु डाक्टर ज्योति तुलाधर। झासँ वय्कःयात लसकुस यायेपाखे वने ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःया दकलय् लिपांगु ब्वकथं। दकलय् न्हापां लसकुस यानाच्वना थुगु उदाय् सः ज्याझ्वःया 224गु ब्वसः। ज्वजलपा, जितः थ्व प्रोग्रामय् सःतादीगुलिं जिं छितः यक्व यक्व सुभाय् नं तया। अले हानं मेगु झीगु खँल्हाबल्हा सुरु जुइ न्ह्यः जिं छता खँ छितः छु धाये मास्ति वः धाःसा, थ्व उदाय् सः जि विदेशय् च्वनाः नं जिमिसं न्यनेगु याना, तसकं बांलाक न्ह्यानाच्वंगु दु। न्ह्याकाच्वनादीगुलिं छिगु यक्व हे तःधंगु जिम्मेवारी दुगुलिं छितः जिं यक्व हे भिन्तुना व सुभाय् धाये मास्ति वःगुलिं थ्व छकूचा जिं न्हापालाक धाये धया। यक्व यक्व सुभाय् दु, खँ गुगु थौं प्वंकादिल, जिमित नं लसतां जाः। थुकथं छिकपिनि साथ सल्लाह सुझाव दुसा न्ह्याबलें झीसं थुगु उदाय् सः ज्याझ्वः मदिक्क न्ह्याकेगु धइगु बचं बिसें खँल्हाबल्हा सुरु यायेपाखे वने। थ्व ई धइगु खँ ल्हायेमाःसा हलिं न्यंक हे, नेपाः देश न्यंक हे कोरोनाया महामारी जुयाच्वंगु दु। कोरोनाया महामारी चाहिँ आंकनं व पोर्चुगलय् चाहिँ अवस्था गय् च्वं, ज्योति दिदी चाहिँ दैनिक चाहिँ गुकथं न्ह्यानाच्वंगु दु, खँल्हाबल्हा अनंनिसें सुरु याये। पोर्तुगल युरोपय् दक्वसिबें कोरोनाया अवस्था स्वयेसा दक्वसिबें बांलाःगु थाय् धकाः कहले जू पोर्तुगल। पोर्तुगलय् न्हापांनिसें सुरु जुइसाथं तसकं हे बांलाक नियन्त्रण याःगुलिं व जनतां नं खँ न्यनाब्यूगुलिं बांलाक नियन्त्रण जूगु दु। युरोपय् दक्वसिबें कम महामारी व संक्रमण जू पोर्तुगलय्। जुजुं जुजुं अय्सां छगू पोइन्ट थ्व वल कि मनूत तसकं 1800, 2000 ति संक्रमण जूबलय् सरकारं कम्प्लिटली लकडाउन यानाब्यूबलय् मनूतय्सं खँ नं न्यं, लकडाउन यानाबिल। आः मे 15 थें तिनि झी चाल। अले झी छगू किसिमं हाउस अरेस्ट नं जुयाच्वना, अले हानं बिजनेस अज्याःगु दक्व रोके याना नेपालय् गथे लकडाउन जुइगु खः, थन चाहिँ लकडाउन मखुसे इमर्जेन्सी धकाः डिक्लेयर यानाः दक्व बन्दाबन्दी यानाबिल। अले पोर्तुगलय् चाहिँ मेमे थासय् बेल्जियम, अले नेदरल्यान्ड्सय् यक्व मनूतय्सं उयात विरोध यात, थथे लकडाउन याये मज्यू, जिमि बिजनेस खतम जुइ थें हे धाल। तर पोर्तुगलय् अज्याःगु छुं हे किसिमया मनूतय्सं सह मतः। उकिं आः झीगु अवस्था पोर्तुगलय् तसकं बांलानाच्वंगु, न्हिच्छिया 150, 160 जक संक्रमण, सीपिं ला मदये धुंकूगु, आः हानं छु छगू मेगु भेरिएन्ट, नेपाल भेरिएन्ट धकाः खुब थन हल्ला जुयाः, आः हानं बढे जुयाः 600, 700 थ्यन। अले इङ्ल्यान्डं थन वनीपिं मनूतय्त क्वारेन्टिन यायेगु धकाः धयाबिल। उकिं आः वयाः थन ला टुरिज्म थन ला भचा रिल्याक्स किसिमया देश जूगुलिं टुरिज्म नं घटे जुयावन। आः हानं मनूत सिक्क हाल हाल, आः 600, 700 जुल संक्रमण। उकिं झी हानं भतिचा च्वय् लात, तर खुल्ला जुइ धुंकल। लकडाउन खतम। आंकनं छगू सिनारियो खँ ल्हायेमाःसा 600-700 जूगु टाइमय् सरकार अथवा अनयापिं जनतात फुक्क अनुशासित जुयाः गु कोरोना नियन्त्रणया लागि न्ह्याःवन, व छगू च्वछाये बहःगु खँ जुल। कोरोना नियन्त्रण जूगु धइगु खँ आंकनं निगू कारण खनी। छगू चाहिँ सरकारं तत्कालय् रेस्पोन्स बिल, लिपा उकथं रेस्पोन्स चाहिँ जनतापाखें नं वल धाये। थ्व निगू पक्ष मिले जुयाः चाहिँ कोरोना नियन्त्रण जूगु खः का मला आंकनं चाहिँ। एकदमै खः, एकदमै खः। छाय्धाःसा नेदरल्यान्ड्स जुल, फ्रान्स जुल, अन नाइट लाइफ यक्व दु का। पिने पिने क्लब, स्ट्रिट स्ट्रिटय् वयाः ड्रिङ्किङ यायेगु चलन दुथाय् चाहिँ तसकं हे मनूतय्सं विरोध यात सरकारया, हला। तर पोर्तुगलय् अथे विरोध मजू। मनूत भचा थन शान्त स्वभाव, ठीक ठाक देश खः थ्व। जम्मा हे झी 10 मिलियन, 1 करोड जनता जक खः, हला। अले सरकारया प्रेसिडेन्ट थुलि बांलाः, बिगेन जिं छु धाये, व प्रेसिडेन्ट ला, राष्ट्रपति ला, सपिङ सेन्टरय् वनाः झीसं मालसामान न्यायेगु थाय् वनाः स्वः वनेगु, गुलि इमिसं सोशल डिस्टेन्सिङ याः ला कि मयाः, अले पसलय् च्वंपिन्सं गथे यानाः थ्व ग्लासया पेन तयेकेमाः, व तः मतः, दक्व प्रेसिडेन्ट, राष्ट्रपति थें न्याम्ह मनू वनाः छथाय् छथाय् वनाः निरीक्षण याः वनेगु। अज्याःगु जिं सरकार जिं गनं हे मखं। तसकं हे व्यक्तिगत रूपं इमिसं भाला काः। अले मनूतय्सं खँ न्यन, सरकारं अन द्वां द्वां वयाः स्वः वःबलय् ला, निरीक्षण वःबलय् ला मनूतय्सं छुं धाये हे मरु, मनूत ला चुपचाप, छुं हे किसिमया विरोध मयाः। आंकनं खँ न्यने स्वये धुंकाः नेपालय् गु सिनारियो थन ब्वलनाच्वंगु दु, नेपालय् गु अवस्था ब्वलनाच्वंगु दु, नेपालय् सरकारया खँ, नेपालय् च्वंपिं जनताया खँ स्वयेबलय् चाहिँ छितः गय् अनुभव जू? ओहो, झी नेपाःमि चाहिँ गय् अवस्था दु, जि थन थय् अवस्था, थय् थासय् च्वनागु दु, नेपाःमि अन अय् थासय् च्वनागु दु, गय् चाहिँ छितः चाहिँ अनुभव जू? जितः चाहिँ गथे ताः धाःसा नेपालय् सरकारया गु जिम्मेवारी वहन यायेमाःगु खः, सरकारं जिम्मेवारी गुलिति वहन याः, व छगू क्वेश्चन मार्क। अले हानं मनूतय्सं नं थ्व खँयात गुलिति बांलाक स्वीकार याः, व नं खँ दु का। आः थ्व नेपाःया गु खः झीगु सरकारया राज्य खः, गथे कि झीसं चाहिँ अन अमेरिका ट्रम्पं थ्व तःधंगु छगू किसिमया पेन्डेमिक मखु, थ्व संक्रमण मखु, थ्व छगू इन्फ्लुएन्जा खः, न्युमोनिया धकाः याना यात। अथें तुं हे इङ्ल्यान्डय् बोरिस जोन्सनं नं वया किसिमया मनस्थिति क्यन। अथें तुं हे ब्राजिलय् नं वया मनस्थिति क्यन। आः वयाः इन्डियां नं अथे मनस्थिति क्यन, झी नेपालय् नं व हे मनस्थिति। झी राज्यया, छु धाये, लिडरतय्सं चाहिँ तःधंगु मखु, थ्व संक्रमण खः, न्युमोनिया जक खः धकाः धाःतले अबलय् कन्ट्रोल यायेमाः, कन्ट्रोल मजुल। आः जूबलय् तसकं जूबलय् मनूत वात वात कन, अले हानं झीत रिसोर्सेस नं मगाः, भेन्टिलेटर मगाः झीगु, अले हानं भ्याक्सिनेसनया लागि प्रबन्ध मगाः, झी भचा गरिब देशय् नं कहलय् जुल, यक्व दु का। भ्याक्सिनेसन ला थन नं मगाः। तर थन छाय् किसिमं नियमित यात कि मिलिटरी कन्ट्रोल यात भ्याक्सिनेसन दक्व हे। अले मिलिटरी न्हि न्हि सेन्टरय् भ्याक्सिनेसन बीमाः। अन इमिसं धाःथें मनूत वंगुलिं जिं नं भ्याक्सिनेसन यात। अले भ्याक्सिनेसन सिरियल नं सिक्क मिले यानाबिल। जि ला थ्व, अले जि पोर्तुगलय् च्वनाच्वनागुलिं पोर्तुगलय् बराय् याना मखु कि, तर नेपालय् भचा भचा पोर्तुगलं याःगु गु खः व्यवहार, व नं भतिचा जक अनुसरण याःसां नं झीथाय् यक्व हे छिनी का। अनयापिं नागरिकतय्सं याःगु ज्या चाहिँ थनयापिं नागरिकतय्सं छु यायेमाः? अनयापिं नागरिकपाखें थनयापिं नागरिकतय्सं छु स्यना कायेगु? नागरिकतय्सं संक्रमणया भयानकता, थ्व छगू अदृश्य शत्रु, थ्व छगू तःधंगु हे शत्रु जू, इमिसं बांलाक मथू। अले थःत व थःत संक्रमण जुया मच्वंगु गुपति चाहिँ असिम्प्टोमेटिक, असिम्प्टोमेटिक जू, छुं हे संकेत बी मखु, अज्याःगु नं जू दु मनूतय्त संक्रमण, व मथू। उकिं झी थः हे नं व रोग क्यारी यानाः मेपिन्त बियाच्वनी। उकिं मनूत अनुशासित जुइमाल। अले हानं गुबलें गुबलें छु माःगु चिज, छु म्वाःगु चिजय् झीसं चाहिँ फरक यायेमाः। जात्रा मानय् यायेमाः धाल खः, जात्रा मानय् यायेमाः। जात्रायात गुकथं यंकेगु खः, व नं छगू अनुशासन जुइमाल। ब्याहा जुयाच्वन थाय् थासय् मनूत, थाय् थासय् मुनाच्वन। थन ला उलि जक मखु, इस्टर धइगु थन पोर्तुगलय् तसकं तःधंगु पार्क खः, इस्टर धइगु ला, व हे बन्द यात। सरकारं इस्टर इरु थिरु वंके मब्यू मनूतय्त हला। अले छु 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 जात्रा जुल, पूरा जात्रा रोके जुल। सरकारं रोके जुल, मनूत नं मानय् जुल। उकिं नागरिकताको पक्षय् नागरिकतायात न्हापालाक छु थुइके माल धाःसा थ्व तसकं भयानक। झीसं कन्ट्रोल याना याये मफु। झन झन थ्व छु जुजुं झीसं थ्व वया पावर झन झन बढे जुया वइ, व छगू थुइके माल। अले हानं गन गन मनूतय्सं, ला यक्व मनूतय्सं ग्वाहालि नं यानाच्वंगु दु। गन गन मनूतय्सं छु मथुइगु ला झीसं छाय् मयाः? असनय् हुल हुल मनूत। सोशल डिस्टेन्सिङ यायेमाः धकाः उलिमछि धाय्क धाय्क हे मनूत हुल हुल। नागरिकतय् नं यक्व हे कमजोरी दु। तर व कमजोरीयात राज्यं पूरा कन्ट्रोल यानाब्यू धाःसा नागरिक नं न्ह्याक्व हालाच्वनी। तर थन जिके गथे ताल नेपालय् धाःसा गन गन राज्ययात छिल, अन अन इमिसं लकडाउन यात। धात्थें नागरिकता वेलबिङ स्वयाः याःगु खः मखु, जितः उकिया भतिचा शंका दु। निम्हेस्यां दु, नागरिकता उलि हे सचेत जुइमाल, सरकारं नं उलि हे मति भिंकाः कन्ट्रोल यायेत झी मनूतय् स्वास्थ्य खः दक्वसिबें तःधंगु, थ्व महामारी गय् बचय् जुइ धइगु, व निकतां मिले जू जूसा झीत पासाकमछि प्रकोप वइ मखु। इन्डिया नं भचा निग्लेक्ट याःबलय् प्रकोप वल, इन्डिया जुल ला झी नेपालय् वया वइ। ज्याझ्वः उदाय् सः दु, उदाय् सःलय् झीसं व्यक्ति म्हसीका, वय्कःपिन्सं समाजय् यानाच्वंगु योगदान, वय्कःपिन्सं छु छु ज्या यानाच्वंगु खः धइगु म्हसीका नं बीगु दौरान चाहिँ ज्योति तुलाधर अथवा छिगु बारे खँ ल्हायेमाःसा चाहिँ दकलय् न्हापां छि भाषाविद्, मतलब पहिला अंग्रेजी ब्वंकेगु कथं छि न्ह्याः वनाच्वनादीम्ह व्यक्तित्व। व भाषाविद् गुकथं जुल, अंग्रेजी ब्वंकेगु खँ गुना न्ह्याः वन, व छगू नं कनादिसँ, अझ थौं उदाय् सः न्यनाच्वनादीपिन्त नं थुकथंया छिगु चाहिँ बारे थुइकेत अझ ग्वाहालि जुइगु खः कि? न्हापालाक जिं छु धायेमाल धाःसा, भाषाविद् सिबें नं न्ह्यः छता खँ जिं छु धायेमाल धाःसा, जिगु शिक्षा मझांनिसें एकदमै जोर ब्यूगु दु। जिगु मां नं उदाय् समाजय् दुने फर्स्ट एसएलसी पास मिसा। जिगु बाः नं, जिगु मांया नां लोकप्रभा। जिगु बाःया नां ज्योतिरत्न, फर्स्ट बीए ब्वनेत त्रिचन्द्र कलेजय् ब्वं वंम्ह जिमि बाः। अले अन क्लासय् वा धकाः पालय् सःतः वइ। अज्याःगु टाइमय् ब्वंपिं जूगुलिं मां बाः निम्हं शिक्षित जूगुलिं जितः तसकं जोर दु। दक्वसिबें न्हापा व छगू छता धायेमास्ति वः। अले वयां लिपा छु धकाः धाःसा चाहिँ व शिक्षा बीबलय् अंग्रेजी शिक्षा कायेमाः धइगु जिमि बाःया तसकं जोर। अंग्रेजी स्कुल माला जितः ल्हाः ज्वनाः गन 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 यंकाः जितः अंग्रेजी स्कुल ब्वनेमाः धकाः जितः थ्रुआउट लरेटो कन्भेन्टय् ब्वंकल। अनं वनाः कलेज नं लरेटो कलेज। उकिं जिगु छु धाःसा जिगु भूमि खः नि, भूमि हे बल्लाः का। उकिं नेपालय् वइबलय् जि खासय् बीएलय् हिस्ट्री अनर्स यात धकाः वइम्ह। बीएलय् हिस्ट्री अनर्स यानाः एमएलय् ला हिस्ट्री याये धकाः वइगु। अले अन त्रिभुवनेश्वरय् फर्म भलाइ याःबलय् त्यो अंग्रेजी खँ न्यना। अन जिपिं मयः, ओहो, ए बहिनी, तपाईं त अंग्रेजीमा गर्नुहोस् न एमए धाल। मला जिगु चोइस गज्याःगु अनजान चोइस। के वया बाः जितः ला अंग्रेजी मास्टर्स या धाल। ला, बानं स्व न्ह्याःसा याले धाल। अंग्रेजी फर्स्ट क्लास फर्स्ट, जि ला गोल्ड मेडलिस्ट, एमएलय् पास जू। हला, व जुइ साथं हे जि ला थज्याःगु नक्सां जिगु लागि लँय् खुले जुल। उकिं अंग्रेजी भाषाया गु जिगु ज्ञान खः, उकिं जितः चाहिँ न्ह्यःने न्ह्यःने यंकल। अले वया अंग्रेजी भाषा दक्वसिबें न्हापालाक भित्रीचन्द्र कलेजय् ब्वना दच्छि तक। वयां लिपा जितः त्रिभुवन, जि तसकं प्रतिभाशाली व अंग्रेजी चाहिँ एकदम निपुण धकाः गने जुयाः जितः त्रिभुवन सरय् एमए लेभलय् ब्वंका। जिं 6 दँ तक एमए लेभलय् जि अंग्रेजी अंग्रेजी भाषा बीगुपट्टि खँ च्वनाबलय् नेपाल भाषाय् नं छिगु मन क्वसाः वन मला। व छकू नं खँ कलादिसँ। नेपाल भाषा क्वसाः वंगु भाषा लिपा तिनि का। अंग्रेजी भाषांनिसें जि ट्रान्सफर जुल का, भाषा विद् जुल। अंग्रेजी साहित्य धइगु अलग हे छगू जुल, उके ब्वंका। अनं वयाः जि पीएचडी याना भाषाशास्त्रय्। भाषाशास्त्र is different from English literature. भाषाशास्त्र याना का हो, अनंनिसें जि नेवाः भाय् सुरु जुल। भाषा जिगु पीएचडी याना वया नेपाल भाषा पीएचडी याना जि। नेपाल भाषा व अंग्रेजीया तुलनात्मक अध्ययन, व नं छु धाःसा यासु, भर्बय् याना। अनंनिसें जि नेपाल भाषाया जिगु यात्रा सुरु जुल धाःसा ज्यू। उकिं चाहिँ अंग्रेजी भाषाया गुलि नं जिं सीप, गुलि प्रतिभा तयागु खः, व दक्व जिं नेपाल भाषाय् जिं ट्रान्सफर याना, अले नेपाल भाषाय् जिगु तसकं हे नुगः क्वसाः वल। जिं धया नि, विदेशय् वनेमाः मनूत थःगु संस्कृति, थःगु भाय्, थःगु प्रति सम्पदा सीकेत नेपालय् च्वनाः सी मखु, विदेशय् वनेमाः, विदेशय् वने धाःगु तिनि। ओहो, झीगु नेवाः संस्कृति गज्याः, झीगु उदाय् समाज गज्याः, झीगु भाय् गज्याः, वया महत्व झीसं सीत। अनं ल्याहां वसेंनिसें जि ला अमेरिका पीएचडी सिधय्काः अन भचा च्वना, मेगु युनिभर्सिटीय् ज्या याना, नेपाल भाषा नं भचा स्यना जि, ओकल्यान्ड युनिभर्सिटी मिशिगनय् जि एसोसिएट प्रोफेसर जुयाः भचा ज्या याना। अनं नेपालय् वयेसाथं ला जिं ला एकदम नेपाल भाषा दुने कुतः याना। अले कुतः याना वये धुंकाः जिगु दक्वसिबें तःधंगु पुरावाथ्यू जिगु योगदान चाहिँ नेवारी क्लासिकल डिक्सनरी, प्रोफेसर कमल प्रकाश मल्लजुं अबलय् जापानिज प्रोजेक्ट याः चाहिँ उके जिगु। अले उके चाहिँ जि क्लासिकल झीगु नेवारी गुलि नं डकुमेन्ट्सत दु, उकिया यासु, भर्ब सिस्टम, जिं दक्व अध्ययन याना, अले जि वया डिक्सनरीया एसोसिएट एडिटर जुया। अले व नाप नापं जि नेपाल भाषा मिसा खलःया अध्यक्ष नं जुया। नेपाल भाषा एकेडेमीया संस्थापक दुजः नं जुया, नेपाल भाषा परिषदया नं दुजः जुया, नेपाल भाषा ट्रान्सलेसन कमिटीया दुजः जुया, जि ला थुलिमछि जि नेपाल भाषा ज्या याना। मानौं जि साहित्यकार मखु, जि कवि नं मखु, जि लेखक नं मखु, जि छम्ह समालोचक। जि एकदम मूल्यांकन यायेत यः, जितः असेसमेन्ट याये यः, अज्याःगु याये यःगुलिं जिगु पूरा ढल चाहिँ उखेर वन। हजुर। नेपाल भाषा ज्या याये धुंकाः चाहिँ आः थौंकन्हय् चाहिँ नेपाल भाषाया अवस्था मला। नेपालय् नेपाल भाषाया अवस्था चाहिँ स्वये खःसा छगू जनसंख्या गणना यायेबलय् चाहिँ झीगु नेपाल भाषा चाहिँ लोपोन्मुख भाषा धकाः धाइच्वंगु दु। थौंकन्हय् नेपाल भाषाया अवस्था छि ला थौं उलिमछि नेपाल भाषा नाप सम्बन्धित संस्था नाप आबद्ध जूगु हिसाबं चाहिँ थौंकन्हय् नेपाल भाषाया अवस्था छु दु? नेपाल भाषाया अवस्था दयनीय, दयनीय, तसकं हे ग्यानापु अवस्था। थथे जुयावना 10-20 वर्ष तक थथे वन धाःसा व नेपाल भाषा यक्व सनाच्वंम्ह दु, मखु ला, थ्व छम्ह विदेशी विद्वानं धयाबी धुंकल, नेपाल भाषा अदृश्य जुयावनी। दइ हे मखु, नेपाल भाषा खने पिने दइ मखु धइथें वय्कलं धयादिल। तर आः हानं छगू त थन भिंगु छु जुल धाःसा छेँय् छेँय् मस्तय्सं नेवाः भाय् खँ मल्हात, छाय्धाःसा स्कुलय् नेपाली जूगुलिं। आः जुयाः झीसं नेपाल भाषा 8 कक्षा तक ब्वंकेगु, छगू विषय ब्वंकेगु धासेंनिसें आः भतिचा लं गन गन खनावल। अले हानं झी थ्व झीगु आःयागु गणतन्त्र वसेंनिसें नेपाल भाषा नं, झी नेपाल भाषा नं छगू राष्ट्रिय भाषा खः धाःगु डिक्लेयर जुल। अले यदि झीसं फुसा नेपाल भाषा स्कुल नं तये ज्यू, नेपाल भाषा हरेक किसिमं झीसं याये ज्यू धाःबलय् झीत यक्व हे लं दयावःबलय् आः झी भतिचा आशाया किरण, भतिचा झीसं नेपाल भाषा भतिचा धकाये फु ला धइगु चाहिँ जिं यक्व हे खना। उकिं नेपाल भाषा छ्यलेगु कथं खःसा छेँय् छेँखापतिं नेपाल भाषा नवाके माल। झी मस्तय्त नेपाल भाषा छेँय् पिने नेपाली खँ ल्हाः व पिने, जि नं ला इंग्लिशय् ब्वनाच्वना मखु, जि ला न्यागू न्यागू भाषां ब्वना जि वया। दये फु, मस्तय्सं काये फु, मखु ला। उकिं चाहिँ मस्तय्त मचांनिसें हे झीगु नेवाः भाय्या गौरव क्यंसा मस्तय्सं नेवाः भाय् खँ ल्हाइ। जि ला अमेरिका नेपालय् लिहां वइबलय् ला छेँखापतिं नेपाली खँ ल्हाइगु खनी। अजि बाज्यापिं सः मसः थः छय् छुइपिंलिसे ला नेपालीं खँ ल्हाइगु, खय् भाय् नं, खय् भाषां, जि ला छक्क परे जुल। उदाय्‌तय्सं खँ ल्हाइबलय् नं यक्व हे चाहिँ नेपाल भाषां चाहिँ खँ मल्हासे चाहिँ खय् भाषां चाहिँ खँ ल्हायेगु चलन चाहिँ उदाय् समाजय् नं थ्व यक्व दयावयाच्वंगु दु, थुकी छु धाइ? तसकं बांमलाःगु ट्रेन्ड। थ्व ला भाषा खतम जुइ। छाय्धाःसा भाषा धइगु गबलें म्वाइ धाःसा भाषा धइगु झीसं न्हिं न्हिलय् छ्यलेमाः, दैनिक जीवनय् छ्यलेमाः। खः, झी अन सरकारी ज्या झी छ्यले मदु खः, तर छेँय् छेँय् जक छ्यलूसां नं मस्तय्सं खँ ल्हायेगु, आखः ब्वंकेगु, सफू स्वयेगु, कमिक बुक स्वयेगु, दक्व नेपाल भाषां याकल धायेगु, व भाषा सी मखु, म्वाना हे च्वनी। उकिं झीसं चाहिँ नेवाः भाय् छ्यला यंकेमाः, नेवाः भाय् न्ह्याथें यानाः नं झीसं मकल धाःगु तिनि झीगु सभ्यता नं म्वाइ। खला। आः जिं छितः थ्व नेपाल भाषाया छकूचा खँ कने, नेपाल भाषा धकाः थन म्हपुजा याइ। आः छकः थन म्हपुजा यात, म्हपुजा जितः म्हपुजाया अर्थ छकः थुइका बियादिसँ धकाः जितः सःतल। वना, जिं धाल, खय् भाषाय् म्हपुजाया अर्थ थुइके मफुत। खय् भाषां नेवाःत थ्व दक्व। खय् भाषां नवानादिसँ, नवानादिसँ धकाः धाःबलय् जि झसंग जुल, यमा, अय् ला झीगु भाय् ला वनी नं, झीगु भाय् ला मखुत। रस्म रिवाज, रीतिरिवाज जक दय्कां छु याये? झी म्हपुजायात खय् भाषां एक्सप्लेन यायेगु ला झीसं। अथे या, अथे या। अले हानं छं आखय् धायेत झी शब्द मदु, आखय् धायेमाल, झी छु चिजयात, छु चिजया नेपाल भाषां धायेमाल खला। उकिं चाहिँ जिं चाहिँ छगू तःधंगु छगू अभियान हे माः, थ्व नेपाल भाषाया संरक्षण यायेत। खला खँ ल्हानाच्वंपिं यक्व दु, तर दक्वसिबय् विडम्बना छु धाःसा, थःपिं चाहिँ साहित्य च्वनीगु मस्तलिसे व छगू विडम्बना खनी। थथे साहित्यकार जुया, लेखक, कवि जुयाच्वंच्वनी, अले ठ्याक्क बांलाक न्यंसा छेँ कस्तो छ नानी, अनि छोरी धकाः फोनय् खँ ल्हानाच्वनी। धाःबलय् वया अर्थ छु जुल? थः जकं साहित्यकार जुल का, थः जकं लेखक जुल का, तर भाषा ला मवन नि मस्तय्त। उकिं चाहिँ झीसं भाषा छ्यलेमाः, झीगु भाषाया अवस्था उलि बांलाः मजू, तर झीगु गु खः, झीगु साहित्य तसकं बल्लाः, साहित्य यक्व हे मनूतय् रुचि दु। हला, उलिमछि थौंकन्हय् साहित्य मनूत सनाच्वंगु दु। उकिं जिं भचा नेपाल भाषाया विडम्बना जिं भचा खना। छथी मनूत तसकं नेपाल भाषा, नेपाल भाषा प्रेमी जुयाः तसकं माकाच्वन। अले छथी मनूत अप्वः यानाः झीसं चाहिँ सरकारी ज्या लगय् जुयाच्वंपिं, भचा पिनिपिं नाप सम्बन्ध जूपिं नेपाल भाषा खँ ल्हाये मछाःपिं, नेपाल भाषा खँ ल्हात धाःसा भचा क्वयं थें, व गु खः इमोसनल अट्याचमेन्ट हे मरु। थें ताः थें जितः ताः का। आः झीसं नेपाल भाषा स्तरय् थकायेमाल। नेपाल भाषा नवायेगु धयागु चाहिँ तःधंगु खः, एकदम घमण्ड धयागु खँ खः धकाः झी व किसिमं मनस्थिति दय्कल धाःसा नेपाल भाषायात झी, जिगु पर्सनल का नि, जिगु प्रोफेसनल बिचय् छुं हे मवना। झी भाषाविद् कथं मखु कि छम्ह मिसा, नेवाः मिसां नेपाल भाषाया छ्यलाबुला जिं गथे खना। व छु। ज्योति दिदीपिनि मेगु पक्ष धइगु चाहिँ मिस्तय्गु अधिकार संरक्षण जुइमा, मिस्तय्गु अधिकार सम्बोधन जुइमा, मिस्तय्सं नं समाजय् सम्मानजनक रूपं म्वायेमा धकाः सः थ्वय्काच्वनीम्ह छम्ह व्यक्तित्व कथं नं जिं म्हस्यू। मतलब, गन थ्व भाषा, अंग्रेजी शिक्षा न्ह्याकाच्वंम्ह व्यक्तित्व का छाय् व मिसा अधिकार, मिस्तय्त नं अधिकार माः धकाः सः थ्वय्कीगु र थथे क्रियाकलापय् चाहिँ न्ह्यःने न्ह्यज्वलीगु कथंया वातावरण चाहिँ गनं वल? थ्व वातावरण गनं वल धाःसा जि अमेरिका पिएचडी यानाच्वनाबलय् समर भ्याकेसन जुइ का जिगु। अले समर भ्याकेसन जुइबलय् जि चाहिँ गबलें गबलें युएस स्टेट डिपार्टमेन्टय्, स्मिथसोनियन म्युजियमय् जि चाहिँ इन्टरप्रिटर ज्या याना। अबलय् छम्ह जितः मिसा नापलात का इन्डिया। अले वं जितः नेपालय् मिसा गथे धकाः जितः न्यन का। अबलय् जि नेपालय् मिस्त गथे धयागु जिं बिचाः यानागु मखु। जि थःम्हं तसकं सशक्त, उकिं सशक्त धकाः च्वना का। अबलय् वं जितः थुइकाबिल का। थन नेपाः वनाः खः छ भाषा विज्ञान या, भाषाविद् या, तर मिस्तय्त छ चाहिँ एकदम थकायेत स्वनि धाल का। अले व मिसा चाहिँ इन्डिया छम्ह गेस्ट जुयाः, स्टेट डिपार्टमेन्टया गेस्ट जुयाः वंम्ह का। वं धाःगु जितः तसकं मनय् जितः दित का। मनय् दिनाः जि नेपालय् वया, नेपालय् वयाः भाषा नं सना, तर अन अन जिं ठ्याक्क स्वया कि झी मिसायात चाहिँ झी थकाये वया खः, व टाइम जुल का व। अबलय् चाहिँ सिक्क वुमेन एन्ड डेभलपमेन्ट, नारी सशक्तिकरण धयागु तसकं हे बारी थें वइच्वंगु टाइमय् जि हानं उखेर ठ्याक्कै पल्टे जुल का। व पल्टे जूसां नं जि छु जुल धाःसा मिस्तय् बारे छुं खँ ल्हाये धकाः वनाबलय् जिगु दुनेंनिसें जिगु जोस वःगु खः। अब मानविकीय हक, हिक अधिकारय् जिगु उलि दुनेंनिसें वःगु जिगु छु धाये वा, मनंनिसें व व्यथा खः, अले दक्व हे ब्वल का। मनूतय्सं साप, ए, मिसातय् नं खँ ल्हाये सः खनी का, जिगु थः हे मिसा मखु ला, धइबलय् झसंग वन का। अले थ्व शिक्षा, थ्व भाषा मेपिसं नं स्यनी फु, तर जि मिसा जूसेंलि मिसायात झीसं थकायेमाः। अले जितः थ्व झीसं मल्ल सर जुल, जि सत्यमोहन जोशी जुपिसं नं जितः सिक्क हे हाय्कादिल। का स्व, उलिमछि भाषाशास्त्र ब्वनाः पिएचडी यानाः वःम्हय्सिया आः वनाः मिसा सशक्तिकरणय् वन। आः छिकपिन्सं मिसा न्याना यंकि, मिसा यंकि धकाः वय्कःपिन्सं जितः धयादिल का। तर जिं छु धाये धाःसा आःयागु समयलय् सान्दर्भिक मिस्तय्त थकाये, मिस्तय्गु मानविक हक हित अधिकार यायेमाः धकाः जिमिगु संस्थाबलय् महिला तथा विकास केन्द्र धयागु जेन्डर धयागु शब्द खः वःगु खः नेपालय् झीसं हे हयागु। जेन्डर धयागु शब्दया तःधंगु कन्फरेन्स यानाः अले सिक्क चेतना काठमाडौं दुने नं, झी नेवाःतय् दुने नं, अले विभिन्न जिल्ला जिल्लाय् वनाः चेतना जागरण याःबलय् उकी जि तसकं हे लग्न जुल का। तसकं हे लग्न जुजुं जुजुं अले मिसा जक मखुत, बाल हक हित अधिकारय् नं जि सरे जुल का। अले जुजुं जुजुं न्हापा चाहिँ चेतना विकासय् लगे जुया जि एनजिओ जुया अनं वनं वनं जि आर्थिक विकासय् लगे जुल। एसियन डेभलपमेन्ट ब्याङ्क महिला लघु ऋण कार्यक्रमय् अले कोअर्डिनेटर, डाइरेक्टर, टिम लिडर जुल का। उखे नं वन का। जूबलय् जि ला थ्व मनूतय् अन्टरप्रेन्योरसिप, मिस्तय् सशक्तिकरण, चेतना, प्लस थ्व आर्थिक ग्वाहालि अज्याःगु दक्वलय् जि वंबलय् ला जि ला गन भाषाविद्म्ह मनू, यक्व जिमि पासापिन्सं, कलिगपिन्सं धाःसा गन भाषाशास्त्र सय्का वया, गन मिसातय् उलि छ वन धकाः जि ला झन उकी ला ट्रेनिङ नं बिया, ट्रेनिङ जि ला एकदम परिपक्व जुया जेन्डर स्पेसलिस्ट का धकाः जिगु भाषाविद् ल्वःमंकल मनूतय्सं। जि ला जेन्डर विशेषज्ञ जुल का। अले ठ्याक्क विदेशयापिं दक्व इन्टरनेसनल एनजीओजतय्सं खन, खंबलय् आइएलओं जितः इन्भाइट यात का, कम्पिटिसनय् च्वँ वा, छ चाहिँ अन्तर्राष्ट्रिय स्तरया लागि चाहिँ उपयुक्त दु, झीत छथाय् न्ह्याम्ह मनू माः। अले छु, कम्पिट या, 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 एप्लिकेसन ति धकाः गुलि धाल का। न्हापा ला मवं जितः, नेपालय् जक ज्या याये मास्ति वः, जितः विदेशय् वने मास्ति मवः, यक्व विदेशय् च्वने धुन धकाः धायेकल। मखु, विदेशय् च्वनेबलय् छु जुइ धाःसा, आः छं नेपाःया राज्यय् जक ज्या यात। विदेशय् च्वनाः नेपाः नं कभर जुइ। युएन अर्गनाइजेसनत, युनाइटेड नेसन, ज्योति छं छु सम्झे जुया चाहिँ, युनाइटेड नेसनय् च्वनाः छं नीति निर्धारण यात धाःसा सारा मिस्तय् व जेन्डर इक्वालिटी पोलिसी गनं वइगु? देश देशय् सुनां निर्देशन ब्यू? युएनं निर्देशन ब्यू त। अथे वनेमाः, पोलिसी मेकिङय् वनेमाः, कम्पिटिसन यंकाः हानं इमिसं गन न्ह्यागु जितः मान मर्यादा यानाः जि ला थ्व प्राविधिक क्षेत्रय् दक्वसिबें हाइएस्ट पोजिसनय् जितः तयाब्यू। प्रशासनको डाइरेक्टर, डिरेक्टर मखु, तर टेक्निकलय् I became a senior expert। थौंकन्हय् दिदी थ्व नारी अधिकार, मिसा अधिकार, मिसा हकया बारे खँ ल्हानाच्वनागु इलय् आः खय्‌त 21औं शताब्दी जुइ दु। 21औं शताब्दी चाहिँ नारी पुरुष बराबर छगू रथया निगू पांगरा धकाः झी न्ह्याः वनाच्वनागु थुगु इलय् चाहिँ न्हापा दिदी गु उ इलय् सुरु यानादीगु नारी अधिकार, मिस्तय्गु हक अधिकारय् भतिचा व उलय् कुण्ठित जुइ फु। तर थौंकन्हय् थ्व इलाबोरेट जुयाः, ब्रोड जुयाः वनाच्वंगु दु। मिस्तय्सं नं समान हक थौंकन्हय् दयाच्वंगु दु। संविधानय् नं 33% धकाः धयाच्वंगु दु। आः ला अवस्था बांलाः जुइ माल, नारी अधिकारया ज्याखँय् सनाच्वंपिन्सं यानाः अथवा मिस्तय्गु हक अधिकार ला न्हापा स्वयाः ला यक्व स्तर थाहां दइनि। छु खः अवस्था, छु दु थौंकन्हय् अवस्था? यक्व हे थाहां वये धुंकल, यक्व हे थाहां वये धुंकल खः। 1980s निसें सुरु जू, बेजिङ कन्फरेन्स निसें जुजुं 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 हरेक 10-10 वर्ष अन्तरालय् मिस्त यक्व हे थाहां, मिस्तय् पोजिसन न्हापा स्वयाः यक्व हे थाहां वये धुंकल। व चाहिँ खः। शिक्षा नं थाहां वये धुंकल, स्वास्थ्य नं थाहां वये धुंकल, अले हानं पोजिसन्स अफ पावरय् नं थाहां वये धुंकल। खालि निता स्वता बाकी दनि नेवाःत मिस्तय् लागि। नम्बर 1, समान ज्याला मरुनि, इक्वालिटी इन पे गनं हे मरु। छुं हे देशय् मिसा व मिजंतय्सं व हे ज्या समान ज्याला मरुनि। व छगू तःधंगु हे झीगु लागि अझ नं झी यक्व हे लडाइँ लगे जुइमानि। इक्वल पे व जुल। अले मेगु छगू पोजिसन्स अफ पावर, कमर्सय् व पोलिटिक्सय् ला यक्व वल। अय्सां नं छिक मन्त्री, प्रेसिडेन्ट, अन्यान्य अन्यान्य ततःधंगु पोजिसन आः तक नं मिस्त यक्व वये मफुनि। व छगू माल। अले थर्ड चाहिँ ह्यारासमेन्ट, यौनिक हिंसा तसकं बढे जुल। मिस्तय्त डोमेस्टिक भायोलेन्स, मिस्तय्त सेक्सुअल भायोलेन्स, उके झीसं आवाज उठे यायेमाः। उके आः मेगु, उके जि मिसा हकित अधिकारय् यक्व थौंकन्हय् खँ मल्हाना। छाय्धाःसा झी गन थ्यनेमाःगु अन तक थ्यन, तर झीत स्वता तयेत खँ बाकी दनि। अले हानं गन गन गय् जुल धाःसा भतिचा ब्याकल्यास जुयावल। थः हे मिस्त थःपिं नाप अधिकार म्वाःपिं हे आः अधिकार म्वाः थें च्वं धकाः। उके आः झीसं नारी अधिकारया खँ मल्हाना। आः झीसं समानता, पुरुष नारी समान, पुरुष नारी समताया खँ ल्हाना। Equality and equity. No longer नारी सशक्तिकरण, जुइ धुंकल नारी सशक्तिकरण। मिस्तय्त आरक्षण माः धइगु कथंया शब्द नं छगू ब्वलनाच्वंगु दु। छगू न्ह्यसः व इके छु दु खः अवस्था। मेगु खँ धाइ चाहिँ छिं धयादीगु खँय् ला आः टप र्‍याङ्कय् थ्यनीगु खःसा नेपाःया कन्डिसन चाहिँ राष्ट्रपति ला नारी दुनि। छिं धयादीगु खँय् राजनीतिक रूपं ला नारी च्वय् थाहां दुनि। थ्व निता खँय् लिसः छकः बियादिसँ। फर्स्ट खँ आरक्षण। आरक्षण झीत छाय् माः धाःसा आरक्षण धकाः झीसं यक्व हे तसकं तःधंगु कन्ट्रोभर्सियल सब्जेक्ट खः खला। आरक्षणयात स्पेशल प्रोटेक्सन छाय् ब्यू धकाः धाःसा झीसं गथे यानाः एक्सप्लेन याना धाःसा झीगु स्टार्टिङ पोइन्ट व हे मखु। मिसा व मिजंया स्टार्टिङ पोइन्ट व हे मखुगुलिं झीसं भतिचा आरक्षण बियाः मिस्तय्त भतिचा स्पेशल फेसिलिटी बियाः थकाल धाःसा भतिचा थाहां वइ। गथे कि झीसं दलिततय्त आरक्षण बियाः भचा थकाल धाःसा न्हापाया शताब्दी शताब्दीनिसें शोषण जुयाच्वंगु व खतय् जुयाः भचा थाहां वइ। उके आरक्षण धयागु मितिं व का। आरक्षण धयागु त न्ह्याबलें न्ह्याबलें आरक्षण बियाच्वं धयागु मखु। गबलय् तक समता वइ मखु, गबलय् तक समानता वइ मखु, अबलय् तक झीसं समानता व समताया कारणं आरक्षण बियु। न्ह्याबलें तक नं मखु। आरक्षण should not be controversial. Controversial याये मज्यू थें जितः ताः। यक्वय्सं कन्ट्रोभर्सियल याः मखु। गबलय् तक समानता वइ मखु, गबलय् तक समता वइ मखु, अबलय् तक आरक्षण माः, छाय्धाःसा शताब्दी शताब्दीनिसें मिस्त ल्यूने लानाच्वंगु। मिस्त ल्यूने लानाच्वंगु, इमित भतिचा थकाल धाःसा मिजंतय् स्तरय् वयाः अले ल्यूने समान जुइ। व का, व थियोरी, फिलोसफी। आः ला चाहिँ मिस्त नं सशक्त रूपय् न्ह्याः वयाच्वंगु दु, हरेक क्षेत्रय् मिस्त सशक्त जुइ धकाः। हानं आरक्षणय् मिस्त तयेगु, मिस्तय्गु आरक्षण माः धाःसा ला, व मिस्त सशक्तिकरण गु छिकपिन्सं हालाच्वंगु मिस्त च्वय् थ्यंके माः धाःसा ला, व आरक्षण यानाः व ला खँ वञ्चित जुइ थें अवस्था ब्वलं थें जिं आभास याना। थुकी गुलि तक सत्य व असत्य? मखु, अथे का। आरक्षण माः धकाः सशक्तिकरण जुल, दक्व सशक्तिकरण जूगु ला मरु नि। झीगु अवस्था सशक्तिकरण जूगु मरु नि। मनस्थिति मिजंतय्गु, मिस्तय्गु उलि सशक्तिकरण जूगु मरु। खालि झीसं चाहिँ पोलिसी थथे माः, अथे माः, थथे माः, 33 प्रतिशत माः, थथे माः, अथे धकाः च्वनी, वया अनुसार जक झीसं वना का। अय्सां मिस्त उलिमछि थाहां वये मफुनि। मिस्तय्सं थःगु तुति पिहां वये मफुनिगुलिं इमित झीसं पुस यायेमाःगु कारण दु। यदि झीसं 33 पर्सेन्ट यदि मिस्तय्त मब्यूगु जूसा व मिस्त वइ मखु, जिं छितः ग्यारेन्टी बी। सुथु यक्व हे थन यक्व हे बाधा अड्चन यक्व हे दनि का मिस्तय्गु लागि खला। अय्जूगुलिं झीसं थ्व छु धाःगु लिमिट ब्वके यानाबियाः मिस्त आरक्षण यायेमाः व यानाबियागु। तर अबलय् तक जक थ्व याये ज्यू, गबलय् तक झीसं पूरा समानता व समता खनी मखु। अले गबलय् व खनी, व आरक्षण अटोमेटिकली हे अदृश्य। अय्सा आः थ्व धाःगु खः, ज्योतिया भनाइ अनुसार समानता बिया थ्व खँ ल्हानाच्वंबलय् चाहिँ 33 पर्सेन्ट त आः 50-50 पर्सेन्ट माल धायेत्यनागु खः। खः, उलि मगाः, उलि मगाः नि छि। मिस्त 40 पर्सेन्ट हे थाहां वये धुंकल, मिजंत 50, 55, 35, अथे जुयाच्वन। 40 पर्सेन्ट तक वन। अब अझ भचा मगाः नि, अझ गानाः भचा समता वल। समानता धइगु छु छु खँय् वयेमाः धइगु यक्व हे खँ दु का थुके दुने खला। थ्व अलग चिकिचाहाकः धाये मफु का जिं, यक्व हे खँ दु का। थ्व समानता धइगु छु, समता धइगु छु खला। आरक्षणया फिलोसफी दु का। जिं नं I am for आरक्षण। तर न्ह्याबलें यायेगु लागि मखु। गबलय् तक व समानता व समता थ्यनी। अन तक। ज्याझ्वः उदाय् सः खः, आः थ्व हे खँ पिहां वये धुंकाः चाहिँ उदाय् मिस्तय्गु थौंकन्हय् अवस्था, मला, अधिकारया खँ जुइफु, आरक्षणया खँ जुइफु, उदाय् मिस्तय्गु अवस्था चाहिँ गथे? उदाय् मिस्तय्गु अवस्था न्हापा स्वयाः यक्व हे बांलाः। उदाय् मस्त यक्व हे थाहां वये धुंकल। उदाय् मिस्त शिक्षित जू, उदाय् मिस्त ज्या सः, उदाय् मिस्त आः थौंकन्हय् छता जिं न्हापा छु खँ म्वाना धाःसा खलःया भतिचा मछिं ताः का। न्ह्यःने वये भतिचा मछिं ताः का, भतिचा ग्वाये मानि का। व चाहिँ शताब्दी शताब्दी वःपति झीगु रूढिवादी ठ्याक्क वनी मखु का। उकिं मिस्त थःपिं फुसां नं छम्हय्सिनं ठ्याक्क छकः घ्वानाबिल ला इपिं न्ह्यःने वइ का। उकिं जिं चाहिँ उदाय् मिस्तय् निता जक कमजोरी खना। छता छु धाःसा छेँया व्यवस्था, छेँय् ज्या, मचा स्वयेमाःगु, बिरामी स्वयेमाःगु, अज्याःगु गुपति केयर इकोनोमी धाइ का, झीगु जेन्डरया टर्म्स या खला। केयर इकोनोमी धइगु हेरचाह, हेरबिचार याःगु खः, उकी मिस्त संलग्न जुयामाः का। मिजंतय्सं व थाय् कयाब्यू मरुनि का। जा थी वय्के थी वसा यक्व दु का। छेँय् ज्या, डोमेस्टिक रेस्पोन्सिबिलिटी, बिचाः याःगु, मचातय् यक्व दनि का। व चाहिँ मिसातय् व ल्हातय् लानाच्वंपिं का। मिजं वयाः का वा, जि मचायात जिं बुया, मचायात थ्व जिं यानाबी धकाः धाइपति गु दयेमाःगु खः, व equal partnership in care economy मरुनि का झीगु छेँय्। अय्जूगुलिं मिस्त तसकं हे भतिचा न्ह्याबलें लिच्छि लू व जुल छति। अले छति मिस्तय्सं गय् धाःसा भचा मनस्थिति इमित भतिचा चेतना विकास मगाः थें च्वं का। छपुचः दु, उदाय् मिस्त जिं खं, शिक्षित, आखः नं ब्वने धुंकल, कलेज नं ब्वने धुंकल, एमए नं याये धुंकल, सुम्क छेँय् च्वनाच्वने यंक, व मज्यू। सुम्क छेँय् च्वनाच्वने यंक धइगु जुइ मखु। झीसं हरेक किसिमं थःके दुपति प्रतिभा, थःके दुपति गु खः, थःत यःपति व चाहिँ झीसं न्ह्याका यंकेमाः, हरेक किसिमं समाजय् योगदान यायेत झीसं स्वयेमाः। अय्जूगुलिं चाहिँ नेवाः मिसा, उदाय् मिसा मफु मजू, वसय् नं वये धुंकल, व्यवसायय् नं वये धुंकल, लिडरसिपय् नं वये धुंकल। तर भतिचा धाये मानि, थःथम्हं तुं अग्रेसिभ गु दु नि, झीसं खय् मिस्तय् खना, अग्रेसिभ, म बोल्छु, म आउँछु, म गर्छु धकाः धयागु झी नेवाःतय्गु पुरावा झीगु संस्कारं मब्यूगु ला छु, भतिचा कि त ल्हाः ज्वनाः भतिचा सालेमाः, कि त ल्यूने भतिचा काउँ धकाः। सल्लाह सुझाव छु दु? मिस्तय्त सल्लाह सुझाव जिगु थ्व हे दु, न्हापा नं दु, आः नं दु, न्ह्यःने वा। न्ह्यःने वा। छेँय् गु खः छिमिगु बन्धन जिम्मेवारी, वयात मिलाय् या। जि नं ला मचा दुम्ह मिसा खः, जि नं ला उदाय् समाजया न्यत च्वंछेँम्ह भौमचा खः, धालछिकःम्ह भ्यामचा खः। मखु ला, स्कलरसिप वयाः नं बानं वंके मब्यू जितः पिएचडी यात। ज्याझ्वलय् झीसं थ्व खँ ल्हानाच्वना, यक्व हे खँ ल्हायेगु मन दु खः, ई नं भाय् मलाये धुंकूगु अवस्था दु। लिपांगु इलय् थ्व कोरोनाया महामारी दुने चाहिँ उदाय् समाजयागु दायित्व व अले उदाय् समाजं थ्व कोरोनाया कहरं उदाय्‌तय्‌त चाहिँ भतिचा कम यायेगु निंतिं चाहिँ उदाय् समाजया भूमिका छु जुइ? उदाय् समाजया भूमिका ला उदाय् समाजं यक्व हे यानाच्वंगु। जितः जिं खनाबलय् थ्व हःपाः कमिटी गु दय्‌कूगु खः मिसा पुचलं, व ला तसकं च्वछाये बहःजू। व डाक्टर सुमन तुलाधरया, छु धाये, अध्यक्षता नेतृत्वय् थ्व हःपाः कमिटी दय्‌कूगु नं छगू तःधंगु हे ग्वाहालि जू थें च्वं जिं स्वयेबलय्। अले हानं थ्व हःपाः गुथियात, कमिटीयात ग्वाहालि बिया वःपिं गुलि नं मनूत दु, इमिगु नं सिक्क हे नुगः तंफा जुयाच्वंगु। उकिं जिं स्वयेबलय् उदाय् समाजं गुलि याये फु, दक्व थासय् थासय् वनाः मनूत सु गय् गथे खः धकाः स्वःगु, मनूतय्‌त थाय् ब्यू, मनूतय्‌त ध्यबा माःसा 10,000 पतिकं ब्यू, अज्याःगु अज्याःगु खँ उदाय् समाजं याःगु चाहिँ जिं कया। उदाय् समाजया गु खः दायित्व जिं यक्व हे च्वछाये बहःजू थें तयेका। न्ह्याक्व दायित्व झीसं मगाः, छाय्‌धाःसा थ्व संक्रमण अःपुगु संक्रमण मखु, याना याना कथं याये ज्यू मखु। आः उखुन्हु छिगु प्रोग्राम गु सुशील कंसाकार कि वय्‌कःया नां छु, वय्‌कलं दक्व हे कोरोना गथे यानाः ह्यान्डल याइ धइगु बांलाक वय्‌कलं थुइकाबिल। व नं छगू तःधंगु हे योगदान खः। उकिं जिं उदाय् समाजया रोल ला जिं ला तसकं बांलाक खना। आः खला टाइम मरु झी खँ ल्हायेत खला, तर जितः उदाय् समाजया बारे छता चाहिँ धाये मास्ति वः का। धयादिसँ, धयादिसँ। आः थौंकन्हय् वृद्धाश्रम दय्केगु धइगु योजना वः, व नं तसकं बांलाः। म्युजियम स्वयादिसँ, म्युजियम उदाय् समाजं याःगु म्युजियम, व नं थःगु गौरवता क्यनेत्यंगु दु। व्यक्तित्व विकास नं यानाच्वंगु दु, स्पोर्ट्स नं यानाच्वंगु दु, ईयागु बारातायागु थुतु खः दक्वसिया संस्कार नं मानय् यानाच्वंगु दु। उकिं जितः छु लुमं धाःसा थ्व संस्थापना याःबलय् सानुकाजी स्थापित जु जिथाय् बारम्बार जिथाय् झाः। अले न्ह्याबलें धायेबलय् जति जति नानी नु, झी नेवाःतय् तसकं थ्व विधि व्यवहार तसकं तःजि जुल। झीसं क्वःजि यायेमाल, अनुशासित यायेमाल नु जति नानी धकाः धायेबलय् जि छकः नवाः वनागु दु का। क्वसः बीबलय् जिगु थःगु अनुभव। जितः क्वसः बीबलय् जितः निगू ट्रक माः, छगू ट्रकं मगाः धकाः मरु क्वसःयात नं बछि बछि यानाः निगू ट्रकय् अन दक्व मनूतय्त न्हीकागु दु का। मतलब झीसं झीगु विधि व्यवहार खला। अय्जूबलय् अनंनिसें कयाः आः थ्व खासगु तःधंगु न्ह्यःने वनेधुंकल उदाय् समाज। उकिं उदाय् समाजयात नं यक्व यक्व हे, जिं स्वयेबलय् ला भिन्तुना बीमाः थें स्पोर्ट्स नं याने धुंकल, छिकपिनि यक्व हे खँ दु का। आः थ्व कोरोनाया कहर वइच्वंगु दु, कोरोनाया अवस्था समाजय् यानाच्वंगु ज्या चाहिँ। इमिसं याःगु थ्व बांलाः। थासय् थासय् वनाः छेकापा जिं न्यनागु का नि। आः जिं ला अन च्वनाः खनागु मखु, तर जिं न्यनागु खः त। थासय् थासय् छेकापा तिकं वनाः उदाय्‌तय् सु सु दु, इमिसं क्याटलग यानातयातःगु दु, सुया छु किसिमं जूगु दु, गय् किसिमं जूगु दु, व दक्व इमिसं रेकर्ड थें तयाः छेकापा तिकं वनाः अले इमित वासः यायेत माःसा छम्ह छम्हय्‌सित 10-10 हजार बियाः याःगु धइगु जिं न्यना। उकिं चाहिँ याः फक्व समाजय् च्वनाः गुलि याये माःगु खः, उलि चाहिँ याः ताः। अले हानं मनूतय्‌सं गुपति ग्वाहालि बीमाःगु खः, आर्थिक ग्वाहालि नं ब्यू थें ताः। सिथयाःपिं व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा यायेगु विषयवस्तु यक्व हे दइ। तर ई नं झीत भाय् मलाये धुंकूगु संकेत बियाच्वंगु हुनिं थौं उदाय् सः ज्याझ्वःयात जुम मार्फत गु ई फ्यानादिल, गु थःगु नुगः खँ भाषा नाप सम्बन्धित या, नारी अधिकार नाप सम्बन्धित या, व कोरोना नाप सम्बन्धित या, भचा भचा हाकलं थःगु नुगः खँ जिमित प्वंकादिल। यक्व यक्व सुभाय्। ज्याझ्वःया लिपांगुलिइ छगू न्ह्यसः तयाच्वना, उदाय् समाजं न्ह्याकाच्वंगु थ्व उदाय् सः ज्याझ्वःयात चाहिँ छिं गुकथं स्वयाच्वना? उदाय् समाजं न्ह्याकाच्वंगु ज्याझ्वःयात थ्व आः सः, उदाय् सः जक स्वयेगु ला छु स्वये जिं? उदाय् समाजं विस्तृत किसिमं ज्याझ्वः न्ह्याकाच्वन। विस्तृत किसिमं ज्याझ्वः न्ह्याकाच्वन। उदाय् सः तसकं बांलाः ताः। उदाय् सः नं छिं गुगु मनूत गेस्ट तःधंगु व नं बांलाः ताः। अले छिं विषयवस्तु केन्द्रित जूगु नं बांलाः ताः। तर जितः छु यायेमाः धाःसा भतिचा उदाय् समाजय् गु छिं यानादीगु खः, वयात कि त छिं विषय केन्द्रित यायेमाल, कि त छिं व्यक्तित्व केन्द्रित यायेमाल। छिं विषय केन्द्रित, व्यक्तित्व केन्द्रित निगुलिं याइबलय् चाहिँ भतिचा गोलमाल जुइ थें च्वं का। जितः चाहिँ व्यक्ति केन्द्रित सिबें नं विषय केन्द्रित यः का। धाःसा विषय केन्द्रित जुल धाःसा मनूतय्‌सं छु विषयलय् खँ ल्हाःगु खः, वयात भचा डिटेलं झीसं खँ ल्हानाः मनूतय्‌त छुं किसिमया सजेसन, सुझाव बी दःसा व जितः बांलाः ताइ थें च्वं का, विषय केन्द्रित। उकथंया सल्लाह सुझाव गु छिं बियादीगु सल्लाह सुझावयात उदाय् सः ज्याझ्वलं नं नालाकाइ धइगु भलसा छितः प्वंकुसें थःगु नुगः खँ जिमित प्वंकादिल, अले थःगु अनुभव जिमित यक्व यक्व कनादिल। यक्व यक्व सुभाय् दु। छितः नं सःतूगुलिं यक्व यक्व सुभाय्, ज्वजलपा। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना डाक्टर मय्‌जु ज्योति तुलाधरजुयात। वय्‌कः नाप थौं झीसं मिसा अधिकारया खँ नाप सम्बन्धित जुयाः खँल्हाबल्हा ब्याका। निसें ताःईनिसें गु अन्तर्राष्ट्रिय ख्यलय् वय्‌कलं लोकंह्वाःगु ज्या यानाच्वनादीगु दु। वय्‌कःया ज्यायात यक्व यक्व जिं कदर यानाच्वना। थौंया मिस्तेगु अवस्था, अले कोभिडया थौंया अवस्था निसें मिसा अधिकारया महत्व नाप कःघानाः झीसं खँल्हाबल्हा ब्याकागु छिकपिनि नाप धाल। छिकपिनिगु राय सल्लाह सुझाव दइ धइगु आशा भलसा नं जिं कयाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सःया छगू हे जक ताःतुना। थुकथं उदाय्‌त गु लोकंह्वानाच्वंगु दु, हलिमय् लोकंह्वानाच्वनादीगु दु, वय्‌कःपिनिगु प्रचार प्रसार यायेगु हे झीगु ज्याझ्वःया मू ताःतुना व मू आजु जुल। अय्‌जूगुलिं छिकपिन्सं थुगु जिमिसं यानाच्वंगु ज्याय् छिकपिनिगु राय सल्लाह सुझाव दइ धइगु आशा भलसा कासें थौंया ज्याझ्वःसं जि बिज्ञान तुलाधर नं बाया वनेगु जः फ्वनाच्वनागु जुल। हानं मेगु वालय् मेगु गतिविधि ज्वना वयेगु जुइ, मेगु व्यक्तित्व ज्वना वयेगु जुइ, मेगु बुखँ ज्वना वयेगु जुइ। ज्याझ्वः उदाय् सःया निंतिं उइ तक बाया वनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। आःयात बाय्, सुभाय्, जय मांभाय्। जबदेखि स्कुटर आयो, सबले स्कुटर त केटीको लागि हो भन्थे। त्यसपछि युनिसेक्स स्कुटर आयो, यानि